नहीं होगी। आमिर साहब, ये जो सीटों का मामला है, मखसूस नशिस्तों का, ये माले गनीमत के तौर पे अब बटेगा या फिर आप समझते हैं कि ये हक है उन तमाम सियासी जमातों का जिनके हिस्से में आएगा? और पाकिस्तान तहरीक इंसाफ के पास अब क्या ऑप्शंस हैं? और जिस तरह से 27वीं आईनी तरमीम की बात हो रही है, तो क्या पसे पर्दा 27वीं 27th जो अमेंडमेंट है वो आएगी या फिर आगे क्या होगा? आमिर साहब, दुआ देखें, यहाँ जज्बात से भी हम काम लेते हैं, हम मोहब्बत से भी काम लेते हैं, तलकीन भी करते हैं, लेकिन हमने खबर तो करनी होती है। मैं दावे से कह सकता हूँ कि ये माले गनीमत का लफ्ज़ पूरे पाकिस्तान में सबसे पहले मैंने यूज़ किया था और कहा था कि ये माले गनीमत इन सियासी जमातों में बांटा जाएगा। बट गया। मैंने उस वक्त कहा था जब इमरान खान का ट्रायल 190 मिलियन पाउंड का रुका था कि अब हाई कोर्ट में नए जज आएंगे तो तब इसका फैसला होगा, क्योंकि बकौल इमरान खान के अपने उनके वकील के सुप्रीम कोर्ट में अभी रिव्यू में उन्होंने कहा, लिख के दिया कि ये वो 5 जज हैं जो पीटीआई के हक़ में फ़ैसला दिया करते थे। तो फिर ये कुछ तो होना ही था, क्योंकि मोहब्बत बंदियाल से लेके साकिब निसार तक पता नहीं कहाँ कहाँ तक फैली हुई थी। जब साकिब निसार साहब ने मोहतरमा बेनज़ीर भुट्टो के 88 के केस का 9 रुकनी बेंच का फ़ैसला 3 रुकनी बेंच से 2017 में नवाज शरीफ को नाअहल करार दे के सारी ज़िंदगी के लिए बदल दिया था। यहाँ बहुत लोग तावीलें देते हैं ना कि जी वो तो 8 रुकनी बेंच था, ये 7 रुकनी है, ये 13 था, वो 12 था। तो यहाँ पे प्रेसिडेंट जो खुद ही मुकर्रर करती है हाई कोर्ट, वो खुद ही बदल देती है, क्योंकि लॉ की जुरिस्प्रूडेंस से तो जाके ये खेलते हैं ना। जैसे 187(1) के तहत उन 8 जजों ने मोहब्बत के मारे पीटीआई की कि ना वो दरख्वास्त देंदा थी ना कुछ थी, और उन्होंने कहा हम फुल टाइम देते हैं जनाब, ये पीटीआई की सीटें हैं तो दे दें। हमने उस वक्त कहा कि ये फैसला दे दिया, इसको कोई नहीं मानेगा। नहीं माना गया। क्या कर लिया? हमने तो खबर देनी है। हम अब भी कह रहे हैं, जब 26वीं आई मैंने कहा 27वीं तरमीम आएगी, और वो आएगी, कौन रोक सकता है? अब ये चीज़ें हैं कि आप लड़ रहे थे, पहले आपकी मोहब्बत में एस्टेब्लिशमेंट आपको ला के प्राइम मिनिस्टर बना रही थी, फिर उन्होंने प्रेस कॉन्फ्रेंस करके कहा कि आपने हमें बहुत गंदा किया, हम बाज आए आपकी मोहब्बत से और हम आपके साथ नहीं चलेंगे। निकाल दिया उन्होंने। वो कहा नहीं था DGI ने कि बंद कमरों के पीछे लामुतनाही एक्सटेंशन की ऑफर दी जा रही थी और बदायर मीर जाफर और सादिक कह रहे थे। तो कोई लीडर जो हैं, चाहे वो जेल में हो, अल्लाह करे कि उनकी मुश्किल आसान हो, लेकिन सियासी लीडर तो यही कुछ होते हैं। वो जाते हैं जेलों में, अपना काम करते हैं, वो कोई डील करता है, कोई गुफ्तगू करता है, ये डील की भी कोशिश करते हैं और फिर तासुर देना चाहते हैं बैठ के कि नहीं मैं तो अपनी मर्जी करूंगा और मैं सिर्फ इस्टेब्लिशमेंट से बात करूंगा। इस्टेब्लिशमेंट ने तो परसों भी जवाब दे दिया कि हम नहीं करेंगे बात, आपने जिनसे करनी है कर लें। और शहबाज शरीफ ने इस फैसले के आने से चंद घंटे पहले भी बैरिस्टर गौहर को ये जाके कही, और ये पीटीआई से खबर हमारे उसामा इकबाल ने दी कि ऑफर प्राइम मिनिस्टर ने फिर टॉक्स की आप करना चाहते हैं करें, ना करें। 26वीं तरमीम में उस मसले का भी हल कर दिया गया जो गंडापुर साहब ने मखसूस नशस्तें जो पीपल्स पार्टी, नून और JUI फेक और KP में मिली थी, उन्होंने ओथ नहीं लिया, तो आर्टिकल 2552 के तहत 26वीं तरमीम में आ गई कि अगर आप नहीं लेंगे ओथ तो फिर चीफ जस्टिस मुतलका हाई कोर्ट के अपने किसी नामजद बंदे से ओथ भी ले लेंगे। वो उन्होंने पक्का बंदोबस्त कर दिया कि अगर आप अपनी मर्जी के मुताबिक असेंबलियां चलाना चाहते हैं तो फिर आइन और कानून आपके रास्ते में मौजूद है। अब इलेक्शन कमीशन पे कर लें बात। इलेक्शन कमीशन तो सुप्रीम कोर्ट के 12 जुलाई वाले उस फैसले को, जिसको उसने चैलेंज नहीं किया एक नुक्ते को, जिसमें लिखा गया कि सुन्नी इत्तेहाद कौंसिल अब पार्लिमानी पार्टी नहीं रही, तो फिर जो उसके मेंबर हैं वो तो आजाद हो गए ना, फिर वो शामिल होंगे जिधर चाहेंगे जाएंगे। जो आप करते हैं वो आपके साथ वापस हो रहा है। गिला किस चीज का है? यहाँ तो ये मकाफात अमल है, ये सियासत ऐसी है, कल को पीटीआई इख्तियार में आएगी, इससे और बुरा करेगी। पहले भी करती रही, अब भी करेगी। या बैठ के बात कर लें सियासतदान आपस में, ठीक है, वरना गिला शिकवा किस चीज का है हमारे यहाँ? इसके अलावा किस चीज की कहानी है? मैं ये पॉइंट साथ साथ लिख रहा था कि आप क्या ढूंढेंगे किसी चीज को। सलमान अकरम राजा ने पहले कहा कि पीटीआई के लिए मेहरबानी कर दें, अब जब रिव्यू में पीटीआई के वकील के तौर पे आए तो कहते हैं नहीं मुझे आईनी और कानूनी फैसला नहीं चाहिए, मुझे डेमोक्रेसी का फैसला चाहिए, आप हमें सीटें दे दें। क्या ये आइन और कानून पे अमल दरामद कर रहे हैं? जी अयाज साहब, ये आइन और कानून पर अमल दरामद है या सियासत हो रही है? जैसे आमिर साहब कह रहे हैं कि फिर जब पीटीआई आएगी हुकूमत में तो वो इससे भी बुरा करेगी। तो आइन और कानून की बात यहाँ कैसे हो सकती है? वो कहा जा रहा है कि जी इन्होंने आइन को दुरुस्त कर दिया है, उन्होंने आइन को बर्बाद किया था फैसला दे के पिछले 8 जजों ने, इन्होंने उसको दुरुस्त कर दिया है। तो उसी आइन के तहत जब असेंबलियां तोड़ी गई थी तो 90 दिन में इलेक्शंस नहीं हुए थे ना, तो तब कहाँ था आइन, तब कहाँ था कानून? कानून और आइन जाहिर है सबको पता है इस वक्त किसके पास है और किस तरह से चल रहा है इस मुल्क में। बात मकाफात अमल से मेरा ख्याल आगे जा चुकी है।
ہوتا رہا. پیپلز پارٹی کو 11 سال ختم کرنے کی کوشش کی گئی. اس کے بعد 1988 میں محترمہ بینظیر بھٹو واپس تشریف لاتی ہیں, الیکشنز ہوتے ہیں, تمام تر کوششیں کر لی گئیں, اس کے باوجود وہ جیت گئیں الیکشن, اقتدار دے دیا. یہ انپریسیڈنٹڈ ہوا ہے, یہ پہلی دفعہ ہوا ہے اس ملک میں کہ آپ نے اتنا کچھ کر لیا. وہ قاضی صاحب نے بلے کا نشان چھین دیا, وہ الیکشن کمیشن جو آئین اور قانون سے ہٹتا ہی نہیں ہے وہ کمال ہی کر رہا ہے. وہ مجھے یاد ہے ابھی تک سکندر سلطان راجہ صاحب نے فرمایا تھا ایک دفعہ الیکشن کمپین شروع ہو جائے پھر میں بتاؤں گا آپ کو میری پاورز کیا ہیں اور یہ سب کو اجازت ہوگی کرنے کی. وہ بھی ہم نے دیکھ لی ان کی پاورز. ان کی پاورز یہی ہیں جو وہ استعمال کر رہے ہیں, جو ان سے کہا جاتا ہے جتنی. سمپل بات یہ ہے کہ جس کا کردار متعین کر دیا گیا کہ بھائی تم نے یہ کرنا ہے, ہم نے گردان نہیں سنی یہاں بیٹھ کے بار بار کہ جی مقدمات بہت زیادہ ہو گئے ہیں, ججوں کی ضرورت ہے سپریم کورٹ میں, مقدمات کم کرنے ہیں. مجھے کوئی بتا سکتا ہے کتنے مقدمات کم ہو گئے ہیں یہ نئے جج لگانے کے بعد سپریم کورٹ میں اور یہ آئینی بینچ بنانے کے بعد؟ چیزیں تو سمجھ آ رہی ہیں کہ آپ نے, میرے خیال میں جو فارم 47 کا ایجنڈا تھا وہ اس فیصلے کے بعد کمپلیٹ ہو گیا. آپ نے کوشش کر لی, اپنی پوری کوشش کر لی. اب نیکسٹ ظاہر ہے وہ ایک کوشش ہوگی اس کو پی ٹی آئی کی گورنمنٹ کو کے پی میں بھی ختم کرنے کی. بہرحال میرا مشورہ ہوگا کہ اس طرف نہ جایا جائے تو بہتر ہے, کیونکہ وہ پی ٹی آئی کا جو سپورٹر ہے اس کو تھوڑی سی یہ ڈھارس ہوتی ہے کہ چلیں ایک گورنمنٹ ہمارے پاس ہے, وہ بھی ختم ہو گئی تو ظاہر ہے پھر چیزیں مشکل ہو سکتی ہیں. بہتر ہے کہ وہ کوئی آپ ایسا مومنٹم یا ایسی تحریک کی طرف نہ جانے دیں. اور پنجاب اسمبلی کا آپ ذکر کر رہی تھی, دیکھیں وہ جمہوریت بہترین انتقام کی وہ عملی صورت بنی ہوئی ہے آج کل پنجاب اسمبلی. آج پارلیمانی نظام جمہوریت کا عالمی دن ہے اور جو پنجاب اسمبلی میں آج ہو رہا ہے وہ آپ کے سامنے ہے. بہرحال میں نہیں سمجھتا یہ مقافات عمل ہے, یہ اس سے آگے کی چیز ہے. جی فیصل صاحب, مقافات عمل سے بھی آگے کے معاملات ہیں, تو آپ کے خیال میں اب اس میں پی ٹی آئی کا کیا حصہ ہوگا؟ 27ویں آئینی ترمیم کے لیے حصہ ہے. جی ویسے بھی پرو کا ہی زمانہ ہے تو پرو میکس پرو. فیصل صاحب دیکھیں بات یہ ہے کہ اس سے بڑا المیہ کیا ہوگا کہ یہ جو فیصلہ آیا اس قوم کی توقعات اور جو ان کا گمان تھا اس کے عین مطابق آیا کہ پوری قوم کی یقین تھا یہی فیصلہ آنا ہے. یہ عدالتوں پہ اس قوم کا جو ہے نا اعتبار کا عالم ہے. اس سے بڑا المیہ کیا ہوگا کہ لوگ سمجھتے تھے کہ اس ملک میں بندیال کے دور میں, ثاقب نثار کے دور میں, جسٹس گلزار کے دور میں, قاضی فائد عیسیٰ کے دور میں جو کچھ ہو چکا ہے اب اس سے زیادہ برا نہیں ہو سکتا. لوگوں کا گمان اور خوش فہمی جو ہے یہ دور ہو گئی. اس سے بڑا المیہ کیا ہوگا, مطلب یہ کہ شاید دنیا کی جمہوری تاریخ میں بھی آپ تلاش کرنے نکلیں گے نا تو یہ مثال نہ ماضی میں ملے گی اور آپ یقین کر لیں یہ مثال آپ کو مستقبل میں بھی شاید کبھی نہ ملے کہ پنجاب میں اور کے پی کے میں جو سیاسی جماعتیں ہیں ان کی جنرل سیٹیں کم ہوں گی اور مخصوص نشستیں زیادہ ہو گئی. مطلب یہ کمال ہو گیا, مطلب ریزرو سیٹیں ان کی جو جنرل سیٹیں جو ہیں وہ کم ہیں اور جو ان کو مخصوص نشستیں ملنے جا رہی ہیں وہ ان کی جنرل نشستوں سے زیادہ ہیں. یہ جو فیصلہ ہے اس کو کیا آپ نام دیں گے؟ آپ نے تحریک انصاف کو ختم کرنا ہے تو زیادہ بہتر یہ ہے کہ اس ملک کے اندر جو ہے نا یہ پارلیمان کا کھیل ہی آپ ختم کر دیں. بھائی آپ نے